श्री विनायक अष्टोत्तर श्रीविनायकाष्टोत्तरशतनामवळिः ॐ विनायकाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गौरीपुत्राय नमः ॐ गणेश्वराय नमः ॐ स्कन्दग्रजाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ पूताय नमः ॐ दक्षाध्यक्षाय नमः ॐ द्विजप्रियाय नमः ॐ नमः ॐ इन्द्रश्रीप्रदाय नमः ॐ वाणीबलप्रदाय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ॐ शर्वतनयाय नमः ॐ शर्वप्रियाय नमः ॐ सर्वात्मकाय नमः ॐ सृष्टिकर्त्रे नमः ॐ देवनिकार्चिताय नमः ॐ शिवाय नमः ॐ शुद्धाय नमः ॐ बुद्धिप्रियाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ नमः ॐ गजाननाय नमः ॐ द्वैमातुराय नमः ॐ मुनिस्तुताय नमः ॐ भक्तविघ्नविनाशकाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ चतुर्बाहुवे नमः ॐ शक्तिसंयुताय नमः ॐ चतुराय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ शूर्पकर्णाय नमः ॐ एरम्बाय नमः ॐ ब्रह्मवित्तमयाय नमः ॐ कालाय नमः ॐ ग्रहपतये नमः ॐ कामिने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ पाशाङ्कुशधराय नमः ॐ चण्डाय नमः ॐ गुणातीताय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ अकल्मषाय नमः ॐ स्वयं सिद्धार्चितपदाय नमः ॐ बीजापूरकाय नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ वराय नमः ॐ वरदाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ नमः ॐ विद्वत्प्रियाय नमः ॐ वितभयाय नमः ॐ ॐ नमः ॐ ॐ नमः ॐ नमः ॐ अब्जोत्पलकराय नमः ॐ श्रीशाय नमः ॐ श्रीपतये नमः ॐ स्तुति अर्चिताय नमः ॐ नमः ॐ नमः ॐ चन्द्रचूडाय नमः ॐ अमरेश्वराय नमः ॐ नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ रामार्चितपदाय नमः ॐ नमः ॐ स्थूलकण्ठाय नमः ॐ नमः ॐ सामगोशप्रियाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ स्थूलतुण्डाय नमः ॐ अग्रगण्याय नमः ॐ नमः ॐ गणपाय नमः ॐ स्थिराय नमः ॐद्धिदाय नमः ॐ सुभगाय नमः ॐ शूराय नमः ॐ वागीशाय नमः ॐ सिद्धिदायकाय नमः ॐ दूर्वबिल्वप्रियाय नमः ॐ कान्ताय नमः ॐ पापहारिणे नमः ॐ कृतागमाय नमः ॐ समाहिताय नमः ॐ वक्रतुण्डाय नमः ॐ श्रीप्रदाय नमः ॐ सौम्याय नमः ॐ ॐ भक्तकाङ्क्षितदाय नमः ॐ अच्युताय नमः ॐ केवलाय नमः ॐ सिद्धाय नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ नमः ॐ मायायुक्ताय नमः ॐ दान्ताय नमः ॐ ब्रह्मिष्टाय नमः ॐ भयवर्जिताय नमः ॐ प्रमत्तदैत्यभयदाय नमः ॐ नमः ॐ अमूर्तकाय नमः ॐ पार्वतीशङ्करोत्सङ्गकेलनोत्सवलललललललललललनाय नमः ॐ समस्तजगदाधाराय नमः ॐ वरमूषकवाहनाय नमः ॐष्टस्तुताय नमः ॐ नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः इति श्रीविनायक अष्टोत्तरशतनामवळिसम्पूर्णम्